हम अपना घर पर मोबीपुर नगर में हम ककरो नहीं कहबे कि हमर भैया बहन। जय दिन से तू हमरा दरवाजा से चल गेल हो, ए हो राही राही आता नया बैरा। भैया ने होता होदरा के हमरो आप भैया हो पप्पा हो पुराना नगार रमेरा। बहन। हाँ भैया। ठीक छै बहन, अब तो हम तोरो भेंट मुलाकात कर लियो बहन। हाँ भैया। अब तू सही छी कि नहीं छी? भैया, सब बहन सही रहता जब तू हमरा के मेजबानी रह जेबहो भैया। बहन। हाँ भैया। हम तोरा कुन आ मेजबानी नहीं रहबो बहन। भैया, आय भर मिलन जाए पंपापुर नगर में भैया। दोसर दिन आपके बहन हम पंपापुर नगर हम जरूर मेहमानी करबो बहन। भैया। आज तू हमरा नहीं रोक बहन। आज 12 बरस के कॉल लेके बहन हम अपना रंग महल पोपीपुर जा रहल छी बहन। भैया, अगर संसार के पंपापुर के लोग जानते, कहते जब तोहर भैया आइला तो भैया के नहीं रोकलो। ना न बहन, आज तू हमरा नहीं रोक। ए हो हमरो में माना न भैया जी, पंपापुरना करिया महई हो। हई हो भैया जी हो आजू केरा दिन में हो भैया जी। गोतनी अइपा रोशनी सहोदरा उलहन देबे हो कारतई देतई भैया उलहन उपरा धनयई। दुष्ट छेसी मरतई न भैया, पंपपुर के दाई माई। तोरा कोई कुछ न कहतो बहन। कहतई भैया हो उलहन ऊपर उपरा कलेरा। ए मिलिए मैं लाही के माही। ई भैया ते सहोदरा के मिलन। ई मिल बहिना के भैया के सा होदरा सा के पहिना। ए, भैया। आहा बहन। सबसे पहले तू हमरा चारों तरफ रंग महल के चारों तरफ घूर के भैया, जय दिन से हम दरवाजा से तू गेल हो, आहा। घोड़ा घोड़सारे में मर गेले, हाथी खतसारे में मर गेले भैया। आ ऐ महल अटारी में रंग भंग भा गेले भैया। ठीक छै बहिन, तोहर जितना चीज बिलझ गेल रहो सबके हम तोरा बहिन पूरा कर दै छियौ। भैया। तोर हाथी हथसार घोड़ घोड़ा घोड़सार सब तोहर पूरा हम कर दै छियौ बहिन, लेकिन भैया। बहिन, आ हम तोरा कोन मेहमानी नहीं करबो बहिन। भैया, आ भर मेजबानी रह जा भैया। नहीं बहिन, आ हम 12 बरस पर तोरा कोन एलियो, हम मिल लियो बहिन। और हमरा आय पोपीपुर नगर जाल दे बहिन। भैया, बहिन। बात के मान जा भैया, आय भर नहीं जा भैया। हे गे बहिन, 12 बरस के कमाल बहिन। हाँ। देख ले बहिन, 12 बरस के कमाल बहिन। भैया, बात ठीक कह छो चौ कि 12 बरस के 14 पद के तू कमैल हो या भैया। हाँ। लेकिन आय भर बहिन के मेहमान बन जा भैया। नहीं बहिन, दोसर दिन एबो बहिन, तोहर जरूर मेहमान बनबो। आ तू नहीं रोक बहिन। भैया, जते गलती तोरा साथ कर लिया भैया, सबके माफ कर दी हो भैया। सबके तोरा माफ कर दिलियो बहिन, लेकिन आ भैया। तू आ तू हमरा जल्द बहिन रंग महल। बिसराला सोगान भैया, माफ कारी दे दे हो कारी हाँ। आहा। दीह भैया हो पप्पा हो पूरना नगा। ए भैया। बहिन, बहुत लेट भा रहल छै बहिन। भैया, तू 12 बरस पर बन केनली से वापस अल हो भैया। हाँ। कहते हे तोहर भैया अला रहे, की संदेश ला के अइला? आइ 12 बरस के भैया अला रहे तोहर बन केनली से। बहिन। हाँ भैया। की तू बहिन बिसरल शोक तू बहिन आद पैर दले? भैया, जब तू कोई संदेश नहीं देबो तो ये तो कल लोग के केना समझेबे भैया? तोरा संदेश चाहे बहिन? हाँ भैया, केनली के कमाल कोई संदेश हमरो दे दी हो। ठीक छै बहिन, तोरा हम संदेश जरूर देबो बहिन। भैया। हे हो धर्मराज बाबा, आ बहिन हमर संदेश मांग रहल छै। धर्मराज बाबा, जय दिन की हम धर्मराज बाबा 12 बरस के लिप के जाय रहिए धर्मराज बाबा, वह दिन बहिन हमार घोड़ा घोड़सार में घोर सतुआ भोजन दल कर, फुच्ची में पानी और खप्पा में घोर सतुआ। वही दिन हम भोजन नहीं कर लिए धर्मराज बाबा। धरती माँ के धर्मराज बाबा सुमर का हम सौंप दलिए रहे। धर्मराज बाबा, आय बहिन हमार संदेश मांग रहल छै। हे माँ धरती, माँ धरती, दू टुक भाजा धरती माता, तोरा जे हम हमें वचन दिलियै कि जै दिन हम घुरबै तोरा से जरूर संदेश मांगबै। शांत भाषा धरती माता। बहिन। हाँ भैया। तोरा संदेश चाहिए बहिन? हाँ भैया। ठीक छै बहिन, ले संदेश चिन्ह। भैया, भैया, कथी ले बिसरल शोक आदल। आओ भैया, बिसरल शोक हे हो फेरो याद आऊं हरला। हत पप्पा। आगे बाधा है बाधा गई। आगे पीला ना गई भैया आजा। बहिन हे गे चंपा पूर्ण नारा मैं गे माँ बहिना। चल बहिन। भैया। जे जे भेले बहिन ओकरा सब हम माफ कर दै छी बहिन। भैया, भैया, तोरा घोर सतवा देलिया रे भैया आ, लेकिन बिसरल सोगात पैर देलो भैया। बहिन। हाँ भैया। हे गे बहिन। हाँ भैया। जाहि दिन हम दुर्बल बन के आयल रहियौ बहिन तोरा दुआर पर आयल रहियौ ने बहिन। हाँ भैया। तू नौरी दा के तू बहिन घोर सतुआ फुच्ची में पानी और खप्पा में घोर सतुआ तू नौरी दा के तू भेजली रह घोरा घोर सर। भैया, तोरा कहलिया ने भैया, ए हो मतिया खा रामा न कहिला कई। ये हो धामा राजा हो हमारो, कारी देला कई हो पप्पा हो पूरा नगा रमेरा। हे बहिन। हाँ भैया। आप छोड़ बहिन उ सब बात के छोड़। भैया। हाँ। तू आइ मेजबानी नहीं रहबो भैया? नहीं बहिन, आज तू हमरा मेजबानी नहीं रख बहिन। आइ भैया। पलटो। हे गे बहिन। हाँ भैया। 80 बरस के बुढ़िया माय हमर पोपीपुर नगर में छोड़ के बहिन 12 बरस के लिए वनवास के गेल रहिए बहिन। बात ठीक कहै छो भैया। हे गे बहिन, जय अबला के बहिन पुनीतपुर से पोपीपुर लाभ लिए रहे। हाँ भैया। बहिन, वही अबला के भेंट मुलाकात ने के लिए बहिन। भैया, बात ठीक कहै छो भैया, जे 12 बरस बीत गेला तो एक एक रात बितावे में की दिक्कत है भैया? नहीं बहिन, आज तू हमरा छोड़ दे बहिन, आ हम अपना पोपीपुर नगर का हमरा तू चल दे बहिन, तोरा द्वार पर जरूर हम एबो बहिन। भैया। हाँ। भैया, माय के समाद हमरो कही हो भैया। जरूर कहबो बहिन। भाईजी, ठीक छै भैया, तोरा कहै चाय भरि बीत जाय समय के काटि ना ना भैया। बहिन, आज तू हमरा नहीं रोक बहिन, आज तू हमरा जल दे। भैया। भैया जी हो। हाँ। 12 बरस के बाद जेला तो हमरो आर के संदेश दो ने। सौलखी। हाँ। बिसरल बात के सौलखी तू आद आप करे छे। मिठाई लबी गे। पलटू। सौलखी, ठीक से सौलखी, तोरा संदेश चाही ना? हाँ। सौलखी, ठीक से हम तोरा संदेश दे के जेबो सौलखी। जब तक रहो भैया जी। ओ सक बला ही न तब न देतो। पलटू कने गली के गे। के बन सतो। गे सुने सुने गे बहिनिया सुन ले। पलटू एगो सुने सुने गे बहिनिया सुन ले, हमर बात के ध्यान से सुन ले, हमर बात के ध्यान से सुन ले। पलटू, पलटू दास। ए बहिन सोलकी, आओ। तोरा संदेश चाही सोलकी? आओ। ठीक छै, ले संदेश ले। ठीक छै भैया। अब तू सोलकी हमरा तू जाल दे। दूगो बनमानुख बच गेल, आबे धन ओकरा। ना ना, अब छोड़, तोरा आर के सब बैठ के खा लिया, हमरा तू जाल दे। ना भैया, वो दुनू बनमानुख के आबे धन। उ सब नहीं तो हमरा जाल दे, बहुत लेट भए रहल छै बहिन। भैया। हाँ। हेबे लो हेबे, बाग एलो बाग। हेगे एकरा कथी ले नौकरी में राखने छी तऽ खा खा मोटा गेलो। हेगे रानी के my. अल्लू जरा जरा। मोबाइलो आर तली एकरा के। हमरो संदेश दे न भाईजी हो। सोलकी, तोरो संदेश चाहिए? तब नहीं चाही, सबके दे दिला, हम ही टा बाकी छूट गेलियै रह तक पूरी खाए रहियै। ठीक छै सोलकी, तोरा संदेश चाही ना? हाँ। हले, भए गेलो ने संदेश? हाँ, भए गेलै। अच्छा ठीक छै सोलकी, अब तो हमरा बहिन के ठीक से राखिए, हम अपना रंग महल के जा रहल छी सोलकी। तऽ बहिन के बता दह ने। हाँ, सब कुछ कह दिलिए बहिन के। एक बेर और कह दह। बहिन। हाँ भैया। अब तो हमरा नहीं रोक बहिन, अब हमरा भैया। हाँ। लेकिन जरूर भेंट मुलाकात करी हो भैया। जरूर करबो बहिन। भैया। हाँ। भैया। हाँ। सहोदरा, सब गलती के माफ कर ले जी हो ये पंपापुर नगर से भैया। ठीक छै बहिन। ठीक छै भैया। ए हो भैया, आ तू जाय छो भैया, आय मन है तोरा मेहमानी रख ले के भैया, लेकिन तू रही ले तैयार नहीं छो भैया। बहिन, तोरा हम कह रहल छियो, आय तू छोड़ दे बहिन। चरना नामा हो कारिया। भैया ने हो सा हो दरा ककारिया। कारिया में हो पप्पा हो पूरा नगार। हाँ बहन। पोप पुराना करिया हो चला लई। जइया भैया जी हो माता के राजा नजदी कन्हैया। बहन। हाँ भैया। ठीक छै बहन, अब तू जो, हम जा रहल छी अपना रंग महल के बहन। ठीक छै भैया। जरूर हम लौट के एबो बहन। भैया चलो तोरा संग साथ कुछ दूर जाइ छियो। ना ना बहन, अब तू छोड़ दही, हम बहुत दूर चले लिए बहन, तू जो। तोरा अब संग साथ जैबा कुछ दूर हम भैया। ना बहन, अब तू जो, हम लौट के जरूर तोरा को एबो बहन। चल ना भैया, ओहि चौक पर छोड़ देबा। ना ना, तू जो सोलकी। तबे ओहि मंदिर लंग। बसंत बसंत बसंतपुर के चौक पर चलन छोड़ देता। ए भाईजी, ओतऽ नहि, ओतऽ नहि, चल कोनो बात नहि, एतऽ से चलि जेबा ने, खेत आर देन नहि जइया, एने पानि लागल रहै छै। अच्छा ठीक छै दाइ, जो तू। ठीके छै। आ धर्मराज बाबा। आ अरे याजू दीन कल कई रामा भैया का विदाई रे के लंबा अरे जो मारा। आजू हिला दैया ये रणजी, आया जय नारायण, रे खेलनमा, अरे झूमारी। हे आजू सूरज। कल कई, आजू कल कई भैया का विदाई रे के लंबा अरे जो मारा। आजू रे जयते, अरे रे विदाई, खेलनमा, अरे झूमारा। आयाजू दीन जय भैया मोती पूर्ण कर रे के लंबा अरे जो मारी। आजू हिला दैया हो बंसमा, कोट पूर्ण करा, जय ब्रह्मा, अरे झूमारी, हाँ। आज भैया भैया विदाई रे के लंबा अरे जो मारी। आजू हो भैया भैया के विदाई रे खेलनमा, अरे झूमारी। आहे आजू हे भैया भैया विदाई रे के लंबा अरे जो मारी। एका बस जइया सब बस दुसारा रे खेलनमा, अरे झूमारी। एका बस जइया सब बस दुसारा रे खेलनमा, अरे झूमारी। हाँ दशहरा पोसा दशहरा पोसा दया खेलनमा, अरे झूमारी। दशहरा पोसा दया खेलनमा, अरे झूमारी। तब से गोसाई बाबा। हाँ हाँ। हे हो गोसाई बाबा। हाँ तब से। बहन सहोदरा के भेंट मुलाकात कर ले लिए गोसाई बाबा। आहा हा। अब चला जन्म भूमि के